एमन पितर वितर मानथे, अउ वही अगर, मतलब, अगर साक्षात दर्शन दे दिही ना, सबके सब। देख ना, पल्ला भागहूँ कहाथे। पापड़, मुड़ी ढाक के पापड़ भी नहीं। बने दिखही हे। एकदमेच पतला नहीं हे। जय जोहार संगवारी हो, जय श्री राम। स्वागत हे मोर यूट्यूब चैनल में। मैं सही में एती ओती गिरत हपटत रहिथंव। तो संगवारी हो, अभी चलत हे पितर पाख, तो हमर घर अभी रोटी वोटी बनत हवय, डोकरी डोकरा वाला बुलाथे। मतलब भगवान जगह चल दे तेन मन ला बुलाथे नहीं, वैसने चलत हवय। तो हमर घर में पूड़ी बना हे, वो बड़ा बना हे, अउ काय काय बना हे नहीं जाना, खाहूँ तब पता चलही। तो संगवारी हो, अभी ना हमर घर बड़ा सेकावत हे, त हमर घर के बड़ा के एक ठो खासियत बतात हंव, फुग्गा असन फूल जथे, दिखात हंव। अरे हाँ, हमर घर के बड़ा इसने फुग्गा असन फूल जथे, अउ ये करे हेल देखा यहाँ दे, अइसने फुग्गा असन फूलही त कोन खाही बता तो। तो देखे हव संगवारी हो, चूल्हा में सेकत हवे, गरम गे हो जगह जाके मोर मुंह ह सीधा धुआं में घुस गे रिहिस हवे। तो अभी हमन हा, मतलब हमन हा नहीं, मैं हा ज़्यादा व्लॉग नहीं बनावत हूँ, पता नहीं काबर ते बहुत ज़्यादा बिजी हो गया हवंव मैं हा अभी, ओकर वजह से मैं ना अच्छा से व्लॉग नहीं बना पावत। तो संगवारी हो, हमर घर ना का सब्जी बने बताओ? हाँ, सुन मत। कुकरी बनाए, कुकरी। हाँ, मोर बर ना अंडा सब्जी बना हे। यहाँ चावल बनाए रहे हंव अपन बर, चावल ही खा जाता हूँ आज मैं। तो संगवारी हो, बताओ, अतना गर्मी हे, बस साल में ना 9 महीना पूरा गर्मी रहिथे, 3 महीना बस ठंडा रहिथे। वो ठंडा के चर्रा पड़ गया, कब आही ना कब, तैसे हो गए हे। एकदम गर्मी के मारे हल्लाकान हो गए हंव यहाँ। मोर मुंह करिया गए हे, गला करिया गए हे, अतना रगड़ रगड़ के नहात हंव तभो ले। एला देख लो। एला किथे टैलेंट। देखा तो कतना गरमात हे, अइसने कपड़ा गंदा हो जाही मोर। एमन पितर वितर मानथे, अउ वही अगर, मतलब, अपन पूर्वज मन ला मानथे, अउ अगर साक्षात दर्शन दे दिही ना, सबके सब कुरिया ले निकलही अपन अपन, है नहीं? ओकर बाद में एमन ह किही कि वहाँ भूत आगे, भूत आगे, इसे कि अब तब मानत हव, हूम देवत हव, त आही नहीं, नहीं। तो हाँ, देख ना, पल्ला भागहूँ कहाथे। हाँ, एकदम हमर बबा आही, हमर दाई आही, ऐसे कि किथे। अब माँ, तोला अगर साक्षात दर्शन दे दिही, त ते कैसे करबे? पापड़, मुड़ी ढाक के पापड़ भी नहीं। चलो, चलती हूँ मैं हॉस्पिटल। काय नाम? प्रियांशी। प्रियांशी। प्रियांशी नाम है। तो एकर का नाम? एकर? एकर रियांशी नाम है। और तोर का नाम है? तनु। ओकर तन्नू नाम। तो अरे गुस्सा आ गए। जलेबी खाबे? जलेबी खाबे? जलेबी खाऊं कहाँ? टूटत नहीं है यार। ले, ये दे दी। अच्छा लागत हे? अच्छा लागत कि नहीं? एक नंबर लागत ना। ए भैया, लान के दे। संगवारी हो, फाइनली मैं पहुंच गया हूँ हॉस्पिटल। इतना गर्मी में करा दिखत रही। तो मैं पहुंच गया हूँ हॉस्पिटल और एकर बर मैं यहाँ जलेबी और समोसा लाए हूँ। अनिलम बैठे। और कर दीदी। गोपी भैया जगह मंगाए रहे हैं, चला खाबो। जलेबी खाओ का? अबे, इसने कोन कोन करथे? संगवारी हो, मोर बर खाए का आगे। अउ का, एक टिफिन अउ हवे। तो संगवारी हो, शाम में हमन सब झन पूजा करे हवन। बालाजी हवे ना यहाँ हॉस्पिटल में, ओकर वजह से अभी कुछ चलत हवे वो साउथ इंडिया साइड में पूजा वगैरह, ओकर वजह से करना पड़िस हवे हमन ला। मैडम बोले रहिस हवे, ओकर वजह से। संगवारी हो, मैं आ गे हूँ हॉस्पिटल ले घर। तो मोर बहिनी है ना, ऑनलाइन शॉपिंग करे हेबे, इतना सारा कपड़ा मंगाए, पूछ मत, अपन कॉलेज जाए बर। अउ ओहा अभी ओपन करत हे, अउ मोर बैग ला देख के कहात, मोर बैग प्रेग्नेंट हे। ड्यूटी के आए के बाद में हालत ऐसे हो जाथे इंसान मन के, कुछ काम करे के इच्छा नहीं होवे। संगवारी हो, ऐसने सीढ़ काकर काकर घर आथे, बताहू मोला। हमर घर हर रूम में इसने हे, अउ हर जगह इसने हे। दिमाग खराब हो जाथे देख के हमन ला। मोला कॉलर वाला ही चाहिए रहिस हे। कॉलर वाला देखे, लेकिन मैं ओला तोर बर नहीं बतावंव। मोर बर नहीं मंगावस? बतावंव नहीं तोला, ते मंगा डरबे नहीं ते। नहीं रखाऊं कहा। एकदमेच पतला नहीं है, ठीक है। बड़े दिखत हे, पतला है क्या? ठीक है, स्पोर्ट टाइप में है, लूज में है एकदम। हाँ। अब तोला सही लगत त ते रख ले। रखा ही ला। रख ले। रिटर्न करो। बने दिखियो, रख लेता हूँ। ढीला ढीला। वो इसने पहिने त इसने में ता है। हाँ। संगवारी हो, वीडियो कैसे लागिस हे अउ मोर बहिनी कपड़ा कैसे लागिस हे ऑनलाइन शॉपिंग ह, तब फिर मोला कमेंट करके बताहू। बकवास। तो वीडियो ला यही खत्म करत हव। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय श्री राम। मिलथन दूसरा वीडियो में।